बइठे रहिबे कि अपन सारी बसंती बर सगा देखे बर जाबे? त मारथस काबर वो? नौनो झन सगा खोज के लान, फेर तोर बहिनी ओला पसंदे नइ करे, त मैं का करूं? त मैं का करूं? तैं नइ करबे त कोन ह करही? बड़ा मार होशियारी बघार के लाने हस मोर मइके ले। बसंती के मार बिहाव मड़ाहूं अइसे कहिके। जा ना अब सगा देखबे, इहां भारी बोझा ले तोर फुरसत नइ मिलत हे। नौ झन सगा लान दे तहन तोर पादा पोचक गे, गोबर्रा नहीं तो। त काबर घेरी बेरी मारथस वो? एतवार के दिन तो एक झन पुलिस वाला टूरा तोर बहिनी ल देखन आहूं केहे। अई, सिरतोन में जी? वाह, मार लिस अउ लुढ़ात हे। अई, माफी दो जी। अई, ते कतेक अच्छा हस जी, पाँव परत हूँ। ए, बसंती। काय दीदी? आ तो बहिनी, आ तो। बसंती, तोला देखे बर सगा अवइया हे बहिनी। सगा मन आही ना, त ते मोर बनारसी साड़ी पहिन लेबे, आय? देख दीदी, मोर लुगरा उगरा पहिनना पसंद नइ हे। शादी करना होही, करही साले मन। रही तो रस्ता ना पाए। कइसे गोठियाथस बसंती ते हा? तोला जींस अउ टी शर्ट म देखही, त सगा मन त तोला अइसने रिजेक्ट कर दिही वो। अउ तोर आदत बहुते खराब हे, अउ टूरा मन सही बकत रथस। तोर आदत ला सुधार, मोला बने नइ लागे। उंकर मन के किस्मत फूटहा हे, तेला मैं का करंव? जमाना कहाँ कहाँ पहुंच गे, अउ तुमन लुगरा के पाछू पड़े भांटो। लुगरा नइ पहिनबे त झन पहिनबे, ले सलवार सूट पहिन ले बहिनी। का दीदी तहूं हा, मोर कर एको ठन सलवार सूट नइ हे। नइ हे त सिलवा ले ना वो। हमर गांव में तो जबरदस्त लेडीज टेलर हे, बीरू टेलर, बॉम्बे रिटर्न, ओकरे करा। हाँ बहिनी, ले बात ला मान जा। ठीक हे दीदी, तोर बात ला काटेच नइ सकंव। मोरो मन ला मिला के तेहा अपन बना ले। उड़ जा रे पंछी, हाय, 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 हाय। अबे! उड़ जा रे पंछी। का देखथस बे? अच्छा से देख। ए ले देख। देख, ए ले देख। मैं तोर हाथ जोड़त हों रे भैया, मैं लेडीज टेलर हों, टूरा मन के कपड़ा नइ सिलंव। मैं तोर टूरा दिखथंव बे। भोरहा हो गिस मैडम। तोर भोरहा ला गोली मार। याद रखबे, मोर सूट एक नंबर सिलाना चाही। सोच लेबे, ए धर। हाँ, अइसे सूट सिलहूं के जिनगी म ते याद रखबे। ओ माधुरी दीक्षित, धक धक करने वाला कोन सिलिस? मैं, स्मार्ट टेलर। अउ वो चोली के अंदर क्या है, कोन सिलिस? Smart tailor. Munni बदनाम होगे, मल्लिका शेरावत अउ वो जलेबी बाई, वो सब मोरे सिले। वइसे वो मन बहुत छोटे छोटे कपड़ा पहिनथे, फेर जतका पहिनथे ना, वो सब मोरे सिले। सिले हवे, फेर मोर कपड़ा बिगड़िस ना, त याद रखबे, तोर शरीर म अतका छेदा करहूं, तोला समझ नइ आही कि सांस कहाँ लेना हे अउ। आगे मैं समझ गया। डर्रा गेस ना, एकरे सेती मोर नाम बसंती हे, बिंदास गर्ल। तोला पाय पोटारे के हिम्मत रखथों, अउ सब सन लड़े झगड़े के ताकत रखथों। वइसे कतको टूरी हे दुनिया में, फेर तोला पाय के चाहत रखथों। मोर सपना देखइया के छाती म करेजा चाही, रोमांस म शाहरुख, एक्शन म सलमान, अउ आमिर खान असन भेजा चाही, समझे रे भोंदू? चल नाप लेबे, मोर सपना झन देख। नाप बर कपड़ा लाने का बसंती? पहिली बार सूट सिलवात हंव, बने सिलबे। ये होइस ना बात। ए, चल, नाप ले। बिंदास गिराहिक मिलथे ना, त नापे में मजा आथे। नैना के बान चलाए, नैना के बान चलाए, मोर दिल ला तैं तरसाए हो, मोला बइहा तैं हा बनाए, मोला पगला तैं हा बनाए। रहि रहि तोर सुरता आए, के सिलथंव पोलखा चोली, सिरतोन कहत हंव नोहे ठिठोली हो। हाँ, मैं टेलर अलबेला गोरी, नाप के सिलथंव पोलखा चोली, सिरतोन कहत हंव नोहे ठिठोली हो। तोर नाप समझ नइ आए, तोर नाप समझ नइ आए, तैं फिगर गजब बनाए हो। मोला बइहा तैं हा बनाए रे, मोला पगला तैं हा बनाए। जनम जनम के तैं मोर दर्जी, नाप ले ले तैं जइसे मर्जी, बात मोरो कोनो नोहे फर्जी हो। जनम जनम के तैं मोर दर्जी, नाप ले ले तैं जइसे मर्जी, बात मोरो कोनो नोहे फर्जी हो। मोरे मया म कैंची चलाए। हो, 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 हो। मोरे मया म कैंची चलाए, जइसे सुई धागा म फंसाए हो। मोला पगली तैं हा बनाए, मोला बही तैं हा बनाए। नैना के बान चलाए, नैना के बान चलाए, मोर दिल ला तैं तरसाए हो। मोला बइहा तैं हा बनाए, मोला पगला तैं हा बनाए। मोला बही तैं हा बनाए, मोला पगली तैं हा बनाए। अबे गोचू, का देखत हस? ठीक से नाप ले ना। वइसे इही ड्रेस म बहुत अच्छा दिखत हस बसंती। कोई चिन्ह नइ सके, का टूरा अस, का टूरी अस तेला। का करबे यार, सलवार सूट तो मोला भी पसंद नहीं, पर दीदी भाटो के जिद के कारण वो इतवार के सगा देखई आने वाला है ना, तेखर कारण ताय सिलवात हंव। अच्छा, लड़का देखे ला अवइया हे? एकर से पहिली नौ झन अउ आ चुके हे मोला देखे बर, साले मन ला सब ला रिजेक्ट कर देंव। ते रिजेक्ट कर दे ओमन ला, ते तोला रिजेक्ट कर दिस ओमन हा। ओ साले मन मोला का रिजेक्ट करही? दीदी किहिस पुलिस वाले कहिके, चल देख लेथंव। पुलिस वाले? अबे ओए, तैं का सोच में पड़ गे? मोर कपड़ा कहूँ बिगड़िस ना, त तोर चेहरा ल बना दूँ तुम्मा। तहूँ मोला जानस नहीं, मिले हन जुम्मा जुम्मा। देखबे, एक न एक दिन रानी तोर लुहूँ मैं चुम्मा। बचा लो साहब, बचा लो साहब, बचा लो साहब। अरे, का होगे? कोन मारे हे तोला? धारा 151 के लगत ले? ये दे, ये दादा, का बताऊं साहब, हमन टूरा टूरा काट पत्ती खेलत रहेन, त हमर गांव के एक झन टूरी ह हमर मन के दारू ल झटक के पी दिस, अउ हमरे मन सन काट पत्ती खेले ल बइठ गे। हैं? टूरी दारू पी के जुआ खेलथे? उहू टूरा मन सन? दारू पीथे, जुआ खेलथे, ओकर से हमला कोई परेशानी नहीं हे साहब। परेशानी ये बात के हे साहब कि हारे के बाद पैसा ल वापस मांगथे। अउ नहीं देबे त कनिहा कुबर के टूटत ले मारथे वो। देख ना, ए देख, ए देख। मारा पीटी घलो करथे, उहू टूरी होके? मारा पीटी करथे, ओमे कोई परेशानी नहीं हे साहब। परेशानी ये बात के हे, मारा पीटी करे के बाद टूरा मन के चीर हरण करथे। हैं? टूरी होके टूरा मन के चीर हरण? अरे बाप रे! चीर हरण करथे, उहू बात के परेशानी नहीं हे साहब। अरे त परेशानी का बात के हे? चीर हरण करे के बाद आगे के बात मत पूछो साहब। का हे, सांझ होए के बाद गांव के टूरा मन कोई बाहिर नहीं निकले ओकर डर के मारे। ले दे के इज्जत बचा के भागे हों साहब। अच्छा होगे एकर मिल गे होते। इही कर रिपोर्ट लिख लेव साहब। एक झन टूरी म अतका कन गुण, का नाव हे जी टूरी के? बसंती नाम हे साहब। वो भोंदू मंडल हे ना, तेकरे सारी। हैं? भोंदू के सारी बसंती? उही टूरी ला देखे ल जात हों। मने टूरी खतरा हे का जी? खतरा? बहुत खतरा। भोंदू हा नौ झन टूरा लाइस ओकर बिहाव लगाए बर, सब ल मारा पीटी करके भगा दिस। हैं? सुने हों, ओला आज एक झन अउ टूरा देखे बर अवइया हे। उही बात ल सुन के वो टूरी के दिमाग आज अउ सरके हे अउ फुल टून हे। पता नहीं वो बेचारा का होही ते। बेचारा के ओकर दिमाग घलो सरक जथे का जी? दिमाग वाले दवाई ल नी खाही त नी सरकही का साहब? हैं? दिमाग सरके वाला घलो दवाई चलत का जी? दवाई? 4 महीना ले पागल खाना म भर्ती रहिस हे। कालीच ओकर भांटो ला हे बिहाव करे बर ओकर। भगवान रक्षा करे वो बेचारा के साहब। भगवान तो मोर रक्षा करत हे, जेन अच्छा समय म तोर से मुलाकात करा दिस। वो दसवां देखइया मिही हरों भाई। हे भगवान, बचा देस। त जाओ ना साहब, वइसे लड़की एक नंबर हे। वो 10 नंबरी ल एक नंबरी कथस रे। पाँव रहित पनही का दुकाल, जानबूझ के जहर ला थोरे पी लेंव रे भइया। अब मैं ओकर जतका गुण जानत रहे हों साहब, ओला मैं बता दे हों। आप लड़की ल देखहू ना, त खुद समझ जाहू। मैं सब जान डरेंव बेटा, जीवन भर डिड़वा बइठे रहूं, फेर उहां बिहाव नी करों। साहब, बसंती बाहिर बट्टा, ई भाठा डाहन गे। हैं? आप ला पुलिस ड्रेस में देखही ना, त वो समझ जाही, इही कमीना मोला देखे बर आय। अब कइसे करों भाई? अइसे करो साहब, मोर कपड़ा ला आप पहिन लो, हाँ, हाँ। अउ आपके कपड़ा मैं पहिन लेथों। तहन फेर नइ चिन्ही वो हा। बिल्कुल सही कहत हस भाई। आतेस होही सगा। आगे, आगे, नमस्ते, आगे। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। प्रणाम, प्रणाम। बैठिए, बैठिए। ये घेंच में अरो गेरवा सही दिखथे ते का ए जी? ए? हाँ। ए नापे के। हैं? जेल में कपड़ा नापथों। अच्छा। ए दे। कच, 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 कच। लाखों में एक झन हे मोर बहिनी ह। आज ले डेरौठी पान नी करे हे। कुकरी कस चियां पोस के रखेन मया करके मार। तोर दाई ह अंडा पारे रिहिस का वो? चुप ना। काम बुता में मोर बहिनी एकदम पके हे। रंधई गढ़ई में ना एकदम फर्स्ट नंबर हावे मोर बहिनी ह। त ते उहाँ जेल में का काम करथस जी? वो महिला पुलिस मन के ड्रेस सिले के जिम्मेदारी मोरे हे ना। हई, बने हे बाबू, बने हे। बसंती, सगा बर चाय नाश्ता ला बहिनी। ये दे आगे मोर बहिनी ह। ए दीदी, ये चूल्हा उल्हा फुकई मोर से नहीं होय, जा ते चाय बनाबे। अई, त लड़का के बारे में कुछ पूछन देबे? शादी मोला करना हे कि तोला करना हे? ए जीजा, चल ओती जा, नाश्ता वास्ता के इंतजाम करबे। ए, कुछ ओती। वइसे चिन्हे चिन्हे कस लागत हस। हैं? सही के, सही के। का हे, सात जनम तक के तोर हमर एग्रीमेंट। छह जनम हम पति पत्नी रहेन, सातवां हम फेर आन। छह जनम ला तो झेल डरे, फेर अपन सातवां जनम ला वेस्ट नहीं करंव। वेस्ट नहीं, तोर लाइफ ला बेस्ट कर दूं। आखिर मोर में का कमी हे? कमी? तैं तो पूरा ओल्ड मॉडल हस। तोर चेचिस मडगार्ड सब म जंग लग गे हे। हैं? तोर छर्रा कटोरी सब जाम हो गे हे। फेर मशीन पूरा चालू हे। मशीन? का मशीन? वो मशीन गन, वो युद्ध में भारी लड़ाई करे मैं हा, भारी मारे हंव। वो सन्नी देओल टाइप के। वो 2.5 किलो हाथ वाले। हैं? मोला पसंद नहीं हे। त का पसंद हे वो? मोला अइसन लड़का चाही जे शाहरुख खान असन रोमांस करय। रोमांस? ओमा तो मैं शाहरुख खान से आगे हंव। अउ आमिर खान असन दिमाग होना चाही। आमिर खान से ज्यादा हे दिमाग मोर कन। एक दिन तोला मानेच ले पड़ही। अउ सलमान खान असन एक्शन होना चाही। सलमान खान ला कोन एक्शन सिखा रहिस? जा पूछबे ओला, मैं सिखा रहेंव। अइसे? तब तो तैं कमाल के आदमी होबे। मजा आ जाही लाइफ में। मजा आ जाही? मैं तो पाकिस्तान में कतको झन ला युद्ध में उड़ा देंव। ओमन बम फेंकिस ना, झोंक के किंजार के ओकरे डाहन फेंक देंव। तैं तो जेल में नौकरी करथंव कहत रहेस ना, त पाकिस्तान कहाँ पहुँच गेस? अरे पार्ट टाइम वो, जॉब करथों ना। अइसे? त हो जाय दू दू हाथ। जीत गेस, त तैं मोर। ठीक हे, त फेर आ जा। त आ जा। अरे आ जा। ए नहीं, मोर गुरु हा कान फूंके हे कि लेडीज ऊपर हाथ झन उठाबे, नहीं ते तेकर सेती तैं बांच गे, नहीं ते फेर देखे रहिते, कोनो मोर टकरार के कोई पहलवान मिल गे, ते देखते में पीस के रख देतेंव मैं। चल बे। के ठो भैंसी वैंसी तेला पूछे बसंती? बने एक दूसर के बारे में पूछे बाबू। एखर बारे में? हाँ? पूरा बायोडाटा बताइस हे। त मैं चाय नाश्ता लात हंव बाबू। तुंहर आय के पहिली पेट भर खवाइस हे, अब तो जगह नहीं हे। त तैं मोर साढ़ू बनबे नहीं जी? बनबे नहीं, बन गे। कइसे बाबू, मोर बहिनी पसंद आइस नहीं? फाइनल तो एला करना हे, एला पूछो ना। कइसे बसंती, लड़का पसंद आइस धुन नहीं? लजा गे, लजा गे बाबू, पसंद हे तइसे लागत हे। ले बाबू, बिहाव के तैयारी कर ना। लजकुरही नहीं। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रणाम, प्रणाम। ठीक हे, तइसे लागथे वो। जमही तइसे लागथे वो। हाँ। ते बसंती अस, ते मैं बहार आंव। ते फूल अस, ते मैं हार आंव। ते कहूंचो रहिबे, मैं सूंघत आहूं। काबर, मैं तोर रखवार आंव। पिछले जनम म जरूर कुकुर रहे होबे वफादार, तभे तो सुंघियाय के आदत छूटे नइ हे। अउ पूछी हलाथस बार बार। अबे कांट छांट लेडीज टेलर, तोला कब ले पहलवानी के शौक चेर्रा गे हे? अरे पहलवानी नहीं, एक्शन। अभी मोला छत्तीसगढ़ी फिल्म मिले हे, ओमा देखबे, सलमान खान कस जब ढिक ढाक करहूं, इही तैयारी में लगे हंव मैं। अरे सबो कुकुर गंगा चल दिही, त पतरी कोन चांटही? काला चांटही? मैं केहेंव, दर्जी मन हीरो बन जाही, त कपड़ा ल कोन काटही? अरे दोनों रोल कर लूहूं, डबल रोल। फेर ये बता, वो पुलिस वाले का होइस? हाँ, दीदी भांटो ला तो जम गे हे। अरे त जमनाच हे, वो जात रहिस ना, त महूं देखेंव, भारी स्मार्ट हे, तहू ल जम गिस होही। कांग्रेचुलेशन। हाँ, वो साले ल कोन पुलिस वाले बनाय हे, समझ नइ आय। एके फाइट म ओकर सिलोसन निकल गे। शरीर म मांस नइ हे अउ शेरनी ल निमंत्रण। हो सकत हे, टूरी समझ के छोड़ दिस होही। अरे वो मोला का छोड़ही, मैं ओला छोड़ देंव। शाहरुख खान असन रोमांस करत रिहिस हे, फेर अमीर असन दिमाग वाले अउ सलमान असन एक्शन वाले नइ रिहिस हे। त फेर ये तीनों गुण जोन लड़का म मिलही, ओकर संग तो तोर चक्कर चल सकत हे ना भई। हाँ, फेर दीदी भांटो ल कोन समझाय? 28 गुण मिलत कहिके वो पुलिस वाले के पाछू पर गे हे। यानी पुलिस वाले रिजेक्ट? हाँ, फेर दीदी भांटो ल कोन समझाही? अरे ओकर चिंता ल छोड़ ना, सलमान, शाहरुख, अमीर के तीनों के गुण रही, तेकर संग तो बिहाव करबे ना। त हे का दुनिया में अइसन कोनो? अरे हे ना। त मिला ना। ओके, ओके, आओ, मिलाते हैं, मिलते हैं। बाय बाय। ए बखत के सगा ह सही लागिस तइसे लागथे बसंती ला। अरे, देखो ना, कइसे घुसाथस भीतरी में। अई, ते कइसे करथस गा? कहीं हुकस ना भुकस नहीं ते? ए! कले चुप रहा। मोर नाम जासूस करमचंद। मोला पता चले हे, रायपुर के डकैत मूलचंद तुंहर इहां लुका हे। काबर? तोर सार असन ओकर लटर पटर हे। लटर पटर? हमन कोनो मूलचंद ला नइ जानन भैया। झूठ बोलथव? त मूलचंद के इहाँ भकरन भकरन कइसे सुगंध आथे? कल रायपुर ले एक झन पुलिस वाला आय रहिस मोर बहिनी बसंती ल देखे बर, अउ कोनो नइ आही। हाँ, वो दर्जी पुलिस वाले, वो तो फर्जी पुलिस वाले हे। इही नाम बता रहिस वो। मूलचंद बता रहिस। याने तुहू मन मिले मांझे हो ओकर संग। याने तुहरो राम नाम सत करना पड़ही। हमन कहीं नइ जानन भैया, हमन ला बचा ले। बचा तो सकत हँव, फेर हाँ, अकेल्ला में तोर बहिनी से मोला मिलना पड़ही। अकेल्ला मिले ल पड़ही, त जा ददा, ओ भीतरी में हे। जा ददा, फेर हमन ला बचा दे। अरे, हमला! जासूस करमचंद ऊपर हमला! कोन हे? आगे आओ! हाँ, बोलो जासूस करमचंद जी, का प्रोग्राम हे? अरे, मोला पता चले हे कि वो रायपुर के डकैत मूलचंद तुँहर इहाँ लुका हे, अउ ओकर संग तोर लटर पटर हे। मोर संग का लटर पटर हे? मैं आज ओला एके फाइट म ढीला कर देंव। आई, काय भकरस ले बाजिस बहिनी बसंती? काहीं नहीं दीदी, जासूस करमचंद ला चेक करत रहेंव। सही केहेंव नहीं? सही केहे। साले पुलिस के भेस धर के तोला पटात रहिस हे। कभू पुलिस बन के आथे, त कभू जासूस बन के आथे। चिन्ह डरे का बसंती? तोर दीदी भाटो के दिमाग ले के पुलिस वाले के भूत कइसे उतारे हँव, देख ले। हाँ, समझ गेंव, समझ गेंव। अब मानेस नहीं बसंती, मोर दिमाग आमिर खान कस तेज हे। आमिर खान असन दिमाग होय भर ले का होही? एक्शन भी होना चाहिए सलमान खान असन। एक्शन बिना जिंदगी बेकार हे, कुछ न कुछ करना पड़ेगा। आहा, हमू ला तो सिखा दे बसंती, थोड़ा एक्सरसाइज। इहाँ ले जा रे रोगहा। अउ नइ जाहूँ त? त ठीक नइ होही। का ठीक नइ होही मोर रानी बसंती? चल रे, धर रे, पकड़ रे। चल मोर रानी। साले बीरू के रहत ले बसंती को छेड़ने वाला कौन होता है बे कुत्ता? अबे तू कोन हे बे? चल कल्टी। अरे हवाम दे साला। अबे चल निकल रे, निकल। अरे तेरे को तो मैं बताता हूँ अभी। कच कटा कच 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 कच। समझा? साला मेरे को कोरोना है। हाँ, बताता हूँ साले तेरे को। भाई तेरी ऐसी की तैसी। बसंती को छेड़ेगा। मेरी बसंती को छेड़ेगा तू। मेरे दिल बाहर को हाथ लगा दे साले। इतना मार मारूंगा, जिंदा नहीं छोड़ूंगा साले। चीर फाड़ के दो टुकड़ा कर दूंगा साले तो का। अब देखना साले, कच कचा कच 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 कच, समझे? हाँ। हट। हट। अरे बाप रे, अरे बाप रे। हरामी का पिल्ला। कैसा रहा बसंती बीरू का एक्शन? एकदम सलमान खान असन। अब मोर बारे में तोर का विचार हे? बसंती ला ओकर हीरो बीरू मिल गे। अरे बसंती अउ बीरू के बीच में एक गब्बर के का काम? अउ एक चुम्मा में लिख दूं मोर जिंदगी ला तोर नाम। गुदू लागथे। टूरी हंसिस याने फंसिस। हंस झन पगली।